नमस्कार। काय वारलुकी मारा भाई बंशा, प्रभु तुमका जे बरकत आपे, सलामत राखे न ओगा बढ़ता जाजो प्रभुन दया मा। प्रभु यीशु मसीह तुमका जे बरकत आपे, सलामत राखे। ने एक बात तुमरे सामने लीन आवणे बाज रियु। जसा कि मी अलग अलग वीडियो बनावो, जसा कि कहना गलती करे, मारचा रपट पुगे। ते रपट पुगान्यान अने रपट वालान दुयुना के रिकॉर्डिंग मी आ वीडियो में नाखीस। कहा कि जो रपट पुगाड़ियो, काई खरली रपट पुगाड़ियो कि झूठली रपट पुगाड़ियो, तेरो गाव नाव आखो पूछीस। अगर तुमरे जणे हिम्मत हई, तींज मारचा रपट पुगाड़जो। कहानी कहानी रपट जी बदलू लेणे करीन मारचा माणसे पुगाड़े। माणसे काजे बदनाम करणे करीन, माणसे काजे गिरावणे करीन भी मारचा रपट पुगाड़े। बाद मा मैं वीडियो बनाई दूं, बाद मा चे ढासणे बाज जाई, फोन नी उठावे। तो याद राखजो, आखाना के रिकॉर्डिंग करीन मैं मेक रियु। मार मोबाइल मा कुदान भी फोन आवे, रिकॉर्डिंग होई जाए, ने अगर तू गलती कर रिया, ने गड़बड़िया कर रिया, ने ढासणे बाज रिया, तो तुंदरा रिकॉर्डिंग ओपनिंग कर दिस मी। यूट्यूब चैनल पर तुमरा नाव गाव सब मार सामने आई रिया। तो याद राखजो, जतरा माणसन मैं वीडियो बनाई रियु, गलती कर रिया, गलती मानी गया, तो ठीक छे, माफ करीश। बाकुन एक बात कही दो मी तुमु काजे कि वीडियो बनावणे जो खर्चो लाग्यो हसे, जो आखो वसूल करीश। अगर वीडियो डिलीट कराड़ो तू जबरदस्ती या फिर हाथ पाई जोड़ीन, तो याद राखजो कि वीडियो डिलीट करने खर्चो यानी कि मेहनत एन पैसा जरूर लीश। अने चे पैसा मार खिसाम नी आवे, डायरेक्ट गरीब गुरबा माणसन चा पुगाड़ीश। याद राखजो मारा भाई बंशा, मी पैसा बदले बिल्कुल सेवा मा नी उतरी रह्यु। ने तू काजे दंड भुगतणु नावसे। याद राखजो, आखा रिकॉर्डिंग मी मेक रह्यु। मार मोबाइल मा छे, कुण मारती बात करे, कुण मारती काई बात करियो, सब रिकॉर्डिंग करीन मेक रह्यु छे। है ने, गद्दारी करसु ते ओपनिंग कर नाखीश, यूट्यूब चैनल पर मेक दिस। घणा घणा नाना मोटा पास्ट्रिया, रेवरेंड, बिशप मेखे बिहानेन कुसित करे। मी बिहणे वाला माइन नी है दादा, मी तुंदरी गिनती में नी आवो, मी दूसरी गिनती में आवो ने मार गिनती में ज्यादा लांबी भीड़ नी रहे। समझा कि नी समझा? मार गिनती में ज्यादा लांबी भीड़ नी रहे। कहा कि गिना चुनिया ज मार गिनती में आवसे। समझा कि नी समझा? कहा कि मी कड़क छे, ने ललकारो छे, भले सिपाही आई जा, मंत्री संतरी आई जा, पास्टर, रेवरेंड, बिशप, कोई भी होई जा, मी कुदान बाकी छोड़ो नी। अने तिंद्रे बारा मा बिल्कुल पोल खुलने मा नंबर 1 में छे। ने साधु सुधु आंडू पांडु नथुलाल नी समझी राखता तुम ऐसे काजे। जहाँ समझणो है, समझी जाम, वीडियो डिलीट करनो है, डिलीट कर नाखो, वीडियो अपलोड करनो है, वीडियो अपलोड कर नाखो। बाखुन काई मेहनत मी करियु, तेरो भरपाई जरूर तुम काजे करनो पड़से। समझा कि नी समझा? समझी गया है, ते समझी सुचिन मारचा रपट पुगाड़जो। रपट पुगान्या नाव गाव पूछीस, तेरो रिकॉर्डिंग भी यूट्यूब में नाखीस, मारचा जो जो आदमी रपट पुगाड़ी करीन। पछे कहू गुण कि मार नाव मा कहजी, मारो एड्रेस मा देखाड़जी, मार नाव मा देखाड़जी, करीन असा बिहीणेन काम नी। तू बिहीता है, ते मारचा रपट पुगाड़नेन काम नी है। समझा कि नी समझा? बिहिया माणसे मार साथे बात नी करनो। ने ते अंधा टांगाई जासो, तो त्यार मालूम पड़से कि गला में आतड़ा आई जा, ते पछा पेट में कोण फिट करसे? समझ्या? ते मार वाहे कम लागजो, अने सुधा सुधा सेवा करो, सेवा में बिगाड़ू मा करो, लूटपाट मा करो, विश्वास्या माणसे ती, अने विश्वास्या माणसे काजे सही सही रस्ता पर चालाड़ो। बायरा पुरिया काजे सही रस्ता में चालाड़ो। कहना कहना पास्टरियान, कहना विश्वास्यान बायरा ढासणे बाज रिया। है ने? दूसरा साथे संबंध बनावणे बाज रिया। ते सावधान रहो, चेतीन रहो, ने कौवला काजे, कौवला जे विश्वास्या रो, मतलब नानी उम्र वाला रहे, तीनू काजे बपतिस्मा बिल्कुल मा आपो। 18 साल होणे बाद मा तीना वारू बपतिस्मा आपो, समझाड़ो पहल, चालने बाज रियो कि नी प्रभु नियम मा। तीने हिसाबे तीना काजे ओघो बढ़ाओ। नी ते घाटा मा जात रोसु अने तू भी घाटा मा जात रोसु। सुधरू, सुधारो अने दूसरा काजे ओघा लेन चालू। तेरे मा तुंदरू फायदो जरूर छे। Praise the Lord. Hallelujah. ते मारो जो कहणो पड़े कि बाइबल ने हिसाबे तू चालसु, ते मैं विरोध बिल्कुल नी करो। बाकुन बाइबल ती बाहर जाइन कानून कायदा बणावणे कुसित कर्या ने आपणा काम काजे, आपणी लड़ाई काजे गावल्यान हाथ मा सोंपणे काम मा करवो। गावल्यान हाथ मा आपणी लड़ाई काजे बिल्कुल मा सोंपो। मतलब तुंदरा घरेन लड़ाई है गई कि मीटिंग वाळान लड़ाई है गई, काई भी बात है गई, ते गावल्यान पंच काजे मा सोंपो। समझ्या कि नी समझ्या? ते बाइबल ने हिसाबे तू तीना झगड़ा काजे निपटावो ने अघा बढ़ो। तू अन्य जातिन सहारो लीन, अन्य जातिन सहारो लीन सेवा काहे करो? आपणा गांव मा, घर मा शांति अन्य जातिन काम ती काहे लावो? आपणे हिसाब ती, आपणा बाइबल हिसाब ती शांति लावो घर मा। आपणा घर मा बाइबल हिसाबे आपणी मीटिंग मा लड़ाई झगड़ो सुधारो, गंदगी सुधारो। Praise the Lord, hallelujah. घणा खरा माणसे दुनियादारी वाळा माणसेन सहारो लीन आपणा घर मा सुधारो लावणेन कुसित करे। लड़ाई झगड़ो है गयो, बायरा पुरियान लड़ाई है गयो, कुदान भी काई लफड़ो है गयो, ते गावल्यान हाथ मा सोंप दे ने बाद मा जे कहो कि आमो सेवक सेविका विश्वासी भाई बणशा छे ने काम वात सुधारने ते अन्य जातिन हाथ मा सोंप रिया। प्रभुन माणसे काजे नी सोंप रिया, ने जे बाइबल काजे नी समझे, तिंद्रा हाथ मा सोंप देदा। जे ते तिंद्रे हिसाबे न्याय करशे, जे ते तिंद्रे हिसाबे वात सुधारशे, काई तू हुगाहे रोशु? काई तू दंड ती बची जाशु? बिल्कुल नी बचु दादा। प्रभुन हिसाबे अगर तुंद्रो न्याय होसे, तुंद्रा घर मा सुधारो होसे, ते तू बचसु। बाकुन आपणा काम काजे सुधारने तू अन्य जाति काजे सोंप रिया, तो यो बिल्कुल गलत छे। समझ्या कि नी समझ्या? मारा भाई बणशा, तुंद्री कदर मी करो, कदर करो, तेरे मा वीडियो बणाओ। नी ते मारो काई जाय यार। समझ्या कि नी समझ्या? अने जी मेहनत करो मी, ने मारी मेहनत पर तू पाणी फेरने बाज रिया, ते तेरो ते भरपाई तू काजे करनू ना आवशे। समझ्या कि नी समझ्या? ब्लैकमेल बिल्कुल नी करो मी। साथ ही साथ किडनैप भी नी करो। है ने? तुंद्रा मुनका पर के तुंद्री छाती पर बंदूक मेकिन तुं काजे धमकी दिन, अतरा लाओ, ततरा लाओ, जो भी नी कहो। समझ्या कि नी समझ्या? एक वीडियो अगर तू डिलीट करने कहशु, आखा एक महीनान पूरू खर्चो लीश। समझ्या कि नी समझ्या? अतरा याद राखजो। पहले बिल्कुल माणसे काजे मैं कोई प्रकार अशी बात नी कही। बाकुन आज मैं तू काजे कहो, काहे कि सोशल मीडिया न कारणे माणसे ज्यादा बिगड़ी रह्या। ते इनु काजे दंड भरनू ना आवशे। समझ्या कि नी समझ्या? अने धमकियां ते बिल्कुल नी आपणो। नाना मोटा पास्टर, रेवरेंड, बिशप, मेसे काजे धमकी देणे कुसित करे। तारो यो कर दिस, पोलो कर दिस, फलाणो ढेकणो कर दिस। अरे दादा, हामु मरने नी भीजे, अने मार खाणे भी नी भीजे। समझ्या कि नी समझ्या? अने रीस अगर मेखे लाग गई, ते पछे समझी लेजो, है ने? काई कहणु चाहजे, पेला गुदड़ा, किटाईला गुदड़ा काजे आष्टी आष्टी धुवे ने, तसु पछे मी धुई नाखो। सुधु अने सिंपल बात करो मी। रीस आवे मेखे, बाकुन धीरे रहने आवे। अने रीस आवे, ते असी आवे कि कोई कानून काजे पछे नी मानो। समझ्या कि नी समझ्या? एकाऊ सिपाहीड़ो मार पर जोर करीने आयो, ने देई देई तसो करे, थापड़ देई देई तसो करे। मैं तिना काजे कह्यु कि तू एकाऊ मारे हाथ लगाड़ीने ते देख। पछे मैं तुखे चाखाड़ दम कह्यु। है ने? मैं असो माणस छे, सहन करो, सहन करो, जां तक सहन करो। बाकुन सहन ती ज्यादा होई गयो, ते पछे, है ने, देखाड़ दम तिना काजे। सहन होवे जां तक कतरा भी मारो, कोई टेंशन नी। सहन नी होयो ने मारने भिड़ जा, ते गई बात तुमरी। एकाऊ मार पर केस होयो। इंखोर गुजरात मा, वलसाड जिला मा, भूतड़ू करीन मार पर रिपोर्ट करिया ईसाईड़ा। चमत्कार, मार प्रार्थना ती चमत्कार होया तिना समय मा। ते भूतड़ू छे असु तसु इतरी इतरी वार मा सुधार दई करीन मार पर रिपोर्ट करिया। ती सिपाहीड़ा काजे कह्यु मी कि अगर मी भूतड़ू छे, तो ठीक, मी तू काजे धरायो नी। मतलब, भूतड़ान हाडका भी नी रहे अने मांस भी नी रहे। ते मारा हाथ धरीन देखो। अगर मी धराई जू, मतलब हाथ पाय मारा तुंदरा हाथ मा आई जा, ते समझी जाजो कि माणुस छे मी। है ने? भूतड़ान ते हाथ पाय ने मांस हाडका नी रहे। है ने? चूते धराई नी। अगर मी भूतड़ू होय, ते मी धरायो नी। तुंदरा हाथ मा असो नी लागो। अगर मी भूतड़ू नी होय, ते माणुस छे, हाथ मा लाग जाशे। है ने? ते असी बात करियो, ते चे मेखे हाथ लगाड़ीने देख्या कि ये तो माणुस छे। तत्काल मेखे छोड़ देता, जा कहो। है ने? जा कहो। समझ्या कि नी समझ्या? ते सामने वाला माणसे हारू किया। भाई, एक बात समझो, तू कतरा भी भणला गिणला है, कतरो भी तुंदरे सामने ज्ञान छे, हिना ज्ञान काजे माणसे मा वाटू, माणसे काजे सिखाड़ू, समझाड़ू, हेने दूसरा काजे नेचा पाड़ने करीन कुसित मा करू। तू काजे भगवान ज्ञान आप रह्यु, बुद्धि आप रह्यु, हे काई नौकरी आप रह्यु, काई धंधो आप रह्यु, काई ईमानदारी आप रह्यु, जो भी प्रभु तुम काजे आपी रह्यु, चो वाटू, माणसे मा वाटू, माणसे काजे समझाड़ो ने ओघा लेन चालू, तीनू काजे विकास बणावो, तिंद्र भविष्य काजे सुधारो, तीनू को होशियार बणावो। कानक माणसे भणला घमंड करने बाज जाय, डिग्रीन घमंड करे। काहनु कोसे मी अत्री बाइबल कॉलेज कर रह्यु, काहनु कोसे मी अत्रु भण रह्यु, काहनु कोसे मी इनी पदवी वाळो, पोलू पदवी वाळो छे को। दादा, थोड़ाक दाड़ा जिंदगी छे, ये पदविया तुंदरे पुठे नी आवे। जे कागदा मागदा तू, है ने, चार खुटिया कागदा जे भेळा कर रिया भणी भणीन, चे एक दाड़ो तुंदरे पुठे नी आवे। है ने, खतम होई जासे। जसा तू खतम होई जासु, तसा चे कागदा भी तुंदरा नाव पछल खतम होई जासे। चे कागदा तुंदरा बेटा सेन कि तुंदरा बेटी सेन बायरा पुरियान नावे नी रहे। समझ्या कि नी समझ्या? सब बदलता जासे। ते एक बात मी तू काजे कहो, आपणु नवला बण जा प्रभु यीशु मसीह मा, ते आपणी बुद्धि भी नवली होणु चाहजे, आपणा चाल चलन बदलणु चाहजे। कहा नी बदलता आजकाल माणसेन चाल चलन, विकास कहा नी लावता? बायरा पुरिया नाकी मीटिंग तू भरू, बायरा बायरान मीटिंग अलग राखू, ने बायर काजे उभा राखू प्रचार करने। तीनू बायरा मा बायर काजे उभा राखू प्रचार करने करीन। कहा कि चे बायरा बायरा उघाड़ी बात करीन एक दूसरा काजे सिखाड़से ने सीखसे, सवाल जवाब चां करसे, ने चां एक भी आदमी नी होणो। बायरान मीटिंग मा एक भी आदमी मा रहो, जे स्पेशल बायरान मीटिंग होवे, है ने, आदमीन ने बायरान बारा मा समझानी बात बायरा काजे मीटिंग करने दो। ने आदमीन आदमीन एक अलग मीटिंग भरो कि बायरा साथे कसु व्यवहार करनु चाहजे। समझ्या कि नी समझ्या? मारा भाई बंश्या, दुनियादारीन बात ने आत्मिक बात, दुह्यु बात काजे इचमा मेकू, सामने मेकू, अने तिंद्री जुड़ी जमाने कोशिश करो, काई बराबर चाल रिया, काई सुधरीन चाल रिया, काई मेल खातो कि नी खातो, चो भी देखो। मारा भाई बंश्या, प्रभु तुमक बरकत आपसे। मैं भी तुमरी साथ दीस, तुमरा गांव मा आवीन, तुमरा घर मा आवीन, तुम काजे सिखाड़ीस, सवाल जवाब करसु। बाकुन बात दिन बात लेणिया बिल्कुल नी होणो। कहा कि मैं जाण जाऊं, मैं बड़बू नी है, नी ते भविष्यवक्ता है। बाकुन आत्मा पारखणे मैं टेवाई री छे। मारा भाई बंशा, अगर भड़ भड़ करने बाज गया, भटाई करने बाज गया, मोटाई करने बाज गया, ते वीडियो चालू रोसे मारो। चाहा तुंदरा इज्जत दन आखा धज्जा उड़ाई दीस। समझ्या कि नी समझ्या मारा भाई बंशा? वीडियो मा ओपनिंग मा कोई नाखीस कि तू कसलो आदमी छे, कसली बायर छे। समझ्या कि नी समझ्या? यो मारो काम नाचाणनु कुदाणनु नहीं। तू नाच रिया, कूद रिया, हमो सिखाड़ रिया कि नाचू कूदू मा, तू जबरदस्ती कूदी रिया, नाची रिया, कोई हरकत नहीं। तुंदरा हाथ पाय छे, तुमरी मर्जी, तू हाथ पाय हलावू या नी हलावू। बाकुन हमो काजे चा नाचणे कूदणे मजबूर नी करने। हमरा हाथ पाय धरीन घिसणेन काम नहीं कि आओ रे आओ, थोड़ोक इतरुक नाची दे करीन। बाबा, नाचणे ती स्वर्ग नी जावाय। समझ्या कि नी समझ्या? अने हामो काजे तुंदरेन तोसा मा टेवाड़जो, है ने? हामो भी हमरेन तोसा तुमो काजे जबरदस्ती नी टेवाड़ता। हमरो ते कहणेन काम छे कि हामो काई करने बाज रिया प्रभुन नामे। तू नाचणो है कूदू, दसवांश ली रिया, है ने? हामो ते कहो जे दसवांश मा लेवू, बाकुन तू ली रिया, ते हामो जबरदस्ती भी नी छोड़ावता। समझ्या कि नी समझ्या मारा भाई बंशा? ने ओघा बढ़ता जाओ, ने माणसे पब्लिक काजे वारो सिखाड़ो, ने गुण ओसु लावो कि जे माणसे विश्वास्यान तोसा देखायणु चाहजे। गुळ्या गुळ्या बोलणे ती फायदो नी है। घणा खरा माणसे हमो काजे गुळ्या गुळ्या बोल्या, मीठा मीठा बोल्या, बाद मा तिंद्रा विरोध मा वीडियो अगर मैं बणावो, ते काई करे मालूम? मारने ने चीरने ने बात पर आई जाय। काल की बात पर आई जाय, मारने ने चीरने ने बात पर आई जाय, युद्ध लड़ने ने बात पर आई जाय। कोसे कि हमरा एरिया मा आवीन देखाड़, पछे मैं तारे निकालो कोसे। समझ्या? अरे बाबा, आपणा खुदेन गांव माते कुतरू भी नहार बणे। खुदेन गांव माते कुतरू भी नहार बणे। समझ्या कि नी समझ्या? है ने? मैं आइन देखाड़ दे दूं मध्य प्रदेश में, अलीराजपुर में। एक पास्टर में के कोयू कि हमरा गांव में, हमरा राज्य में ते आविन देखाड़ दे को। पछे तू के देखाड़ो चीर नाखीश, फाड़ नाखीश को। तेरा गांव में, है ने, तीन दहाड़ा रोइन आई। एक बाल भी नी उखाड़ी सकी छूं, एक बाल नी उखाड़ी सकी। कोई एक, काई कहणु चाहे, आड़ो शब्द नी कही सके कोई में के। समझ्या कि नी समझ्या? भाई, मरने में नी बियो, मार खाणे भी नी बियो। मार शरीर असु भगवान बणाई रियो कि तू कतरा भी मारू, काई भी करू, मरलाम ती पछू जीवतो होई जाम छे मैं। समझ्या कि नी समझ्या? ये गवाही छे। मरलाम ती भी पछू जीवतो होईन ऊभो रहीन यो वीडियो बणावणे बाज रही मैं। नानला होई जा, मोटला होई जा, ढहवाई करने काम नी। तू सिपाहीड़ा होई जा, कोई भी होई जा, कहाने भी पदवी न होई जा, मैं तुंदरा बास ती नी बियो। ने एक बात कही दम, सेवक सेविका काजे गलत रीति ती फसाड़से, ते तिंद्र मैं साथ जरूर दीस। सेवक सेविकान बाकुन जे फसाड़ने बाज रिया, पछे तिंद्री खीर निकाल नाखीस। समझ्या कि नी समझ्या? गलत रीति ती मारचा रोपट पुगाड़ने बाज रिया कहना कहना। ते तिंद्री खेर नी, तीनू काजे धराड़ीन अंधा टांगाड़ीन ने सिपाड़ा ती डंडा माराड़ीस ने गला में आतड़ा लावाड़ीस इंद्रा मी। समझ्या कि नी समझ्या? समझी गया होय ते फालतू रिक्कामी रोपट ने भेसकी भेसकीन वात काजे बड़ाई बड़ाईन मारचा मोकलने काम नी, ने ते गला में आतड़ा लावाड़ दीस अंधा टांगाड़ीन। समझ्या कि नी समझ्या? हाँ, समझी गया है तो वचन प्रमाणे चालजो। वचन कहे कि जीवन बदली गयु, ते तसा चालू। है ने? बुद्धि बदली गई, ते चाल भी तसी बणावू। बुद्धि तसी, वारू बुद्धि बन गई, ते चतराई चालू ने। कहा असी गद्दारी करने बाज रिया सेवक सेविका साथे, है ने? विश्वासिया साथे कहा गद्दारी कर रिया। ने कहे कि हाँ, आशीष राजकुमार, असो मा कर जी, तसो मा कर, ए, मेसे सिखाड़ने जरूरत नहीं। है ने, जसी रोपट मारचा आवी, तसी रोपट मी यूट्यूब चैनल पर नाखीश। अने जो रोपट आप्यु, तेरो नाव गाव भी आपीश। अने रोपट आपणिया ध्यान ती मार वीडियो काजे सामळजो। अगर तू रोपट आपसु ते तुंदरो रिकॉर्डिंग भी होसे। ने बिहणेन काम नी, बिहता है ते रोपट मारचा पुगाड़नेन काम नी। सुदो अने सैंपल वात छे, मी खतरन खिलाड़ी छे, खतरा खतरा वात मारचा पुगाड़ो, असे सादी सुदी रखड़ो मारचा बिल्कुल मा पुगाड़ो। समझ्या कि नी समझ्या? हैं? पला बजेंद्र सिंह काजे ते हाराड़ीन तेरी मीटिंग काजे रुकीन देखाड़ दूं मी। बम्बई मीटिंग अने छत्तीसगढ़ मीटिंग। गड़बड़ी करतलु तेरे मोसू मी तेर मीटिंग काजे रुक्यू। जत्यार तेरी साथ देने समय आई ते साथ भी दे दूं मी। समझ्या कि नी समझ्या? अने विरोध भी करीश मी, जहाँ गलती होसे, जहाँ विरोध भी करीश। बाखुन समझीन, समझीन, सोचीन चालजो, अने प्रभु तुमक बरकत आपे। तुंदरी पढ़ाई ने काई कहणु चाहते, तुंदरी घमंड, पढ़ाई लिखाई जे छे ने, तू काजे, है ने, घमंड कराड़से, बाखुन घमंड काजे पाए नेचा राखो। वारो चालू, जो भी आप प्रभु, प्रभुन धन्यवाद करो। बस अतरो, दूसरा वीडियो में आवीश, चां तक बस नमस्कार, जय यीशु। अधिक जानकारी काई लेणो है, मारा वीडियो ती तुम ठेस पुगे, काई नुकसानी पुगे, काई ना समझगी है, काई भी बात है, ते अधिक जानकारी लेणे वाटन मार पर फोन करो। अचानक गलत कदम नी उठान। ठीक, प्रभु तुमक बरकत आपे। धन्यवाद। आमीन।